देख, आदमी बोझा हो जाथे नी, तहन मरे के रद्दा ल खोजथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी रहंव, मरहूं अब, मोला अच्छा नी लागत। या, काबर दाबत हे ना पाप ह। रावण घलो कसकटा गे रहा जियत जियत। 16 चौकड़ी राज करे हे रावण। हाँ, 16 चौकड़ी, चार घांव सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग बीत गे, रावण जीते रहिस, अल्लाह कहत कहत। ता रावण विचार करिस, खोलिस वेद पुराण, अउ विचार करे लगे के मोर मरना काकर हाथ में हे। तो विचार अइसे विचारा के वो देखा, लड़की लड़का के शादी नहीं होहे, विचार डारिस। दक्षिण कौशल के लड़की, उत्तर कौशल के लड़का, अउ ओकरे दोनों विवाह होही, अउ ओकरे औरत से जो पुत्र पैदा होही ना, उही मोर मौत के कारण हे। तब ना रहे बांस न बजे बांसुरी। यहाँ जान डारिस त वो छोकरी ल चोरा के लान लूं, अउ छोकरी ल चोरा के लानहूं त शादी नहीं होय, शादी नहीं होय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मैं मरंव नहीं, अउ नहीं मरहूं तब अल्ला अल्ला कहत रहूं कहिस हो। ता अब वो पूजा करे जात हे, ते दिन तेल चघना हे कौशल्या के, ते दिन पुष्पक यान में कौशल्या ल चोराय बर आय। ता एकर एक ठन केस थोरे हे वो, कई ठन केस। ये जीवन में चोरई के बूता करे हे, मैं बता देत हंव। हाँ, वो सीता जी ल चोरइस अइसन बात नहीं दादा, कई ठन एकर केस हे, कते रिपोर्ट करही, मरे बर हे का? ते गवाही दे नहीं सकस, अल्ला लल्ला पल्ला लल्ला, जा। ये तो मर्डर करइया हे, कहाँ हूँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो सरकार ऐसे हो गए, वैसे, ऐसा नहीं। वो तो खुदे सरकार रही दादा वो। ता, एक छत्र राज त्रिलोक विजेता। हाँ, नवग्रह देवता मन ला तो पैर में चपक दे रहा। हे नी, शनि देव ला अपन, हाँ, पाँव चपके रहा। ऐसे प्रतापी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हर महादेव कहिके अभिषेक करे लग गे। अब अभिषेक करिस, पूजा करिस ना, हाँ, रावण ओतके जुवार पुष्पक यान में आय हे। अउ सबे काबर चोरइया, चोरी करे ला आय, चोट्टा ते बने थोरे आही भाई। जइसे कौशल्या निकलिस हे, टाप में हाथ ला पकड़िस अउ पुष्पक यान में चढ़ा लिस गा। छोड़, छोड़ कहत हे कौशल्या, ये तो चोट्टा हे, काला छोड़ही। अरे घबराती क्यों है, मेरा नाम लंकेश है। रावण अब पुष्पक यान में चढ़ा दिस, अल्ला लल्ला किहिस गा। अउ राज के छोकरी मन आई, आई, अउ का आई, आई? वो तो लेग गे, अउ का। ता लिखे रहा हे, रावण ला देखे नहीं रहा हे, 10 ठन मुड़ी, 20 भुजा, 10 शीश का रावण। टाप में धरिस कौशल्या ला पुष्पक यान में चढ़ा लिस, अउ पुष्पक यान में चढ़ा के लेगे लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या कथे, छोड़, छोड़। कहाँ के छोड़ही? ता गा, वो चोरी करे ला आय ते छोड़ही? कौशल्या ल हरण करके लेगथे। एती सखी मन जाके राजा ल बता दिस, महाराज के कौशल्या के हरण हो गे। कोन लेगिस? कोन जनी बाबा, अल्ला लल्ला किहिस हे किहिस। त दुनिया में एके झन अल्ला लल्ला कहाय, कोन? रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा मुड़ी धर के बइठ गे, हे भगवान, मोर मित्र बरात ले कही, अब बरात ले कही, कोन ल बिदा करहूं? तेकर ले बता देथंव कहिके अयोध्या चले लग गे। अउ रावण सोचत हे का, एला हरण जरूर कर डारेंव, लेकिन काकर घर के बहू हे? रघुवंशी राजा मन। अब ये रघुवंशी राजा मन बड़ा प्रतापी हे। हाँ, एक घांव लटपट बांचे हे रावण, राजा रघु के बान में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो लीला हे भगवान के, हे नी? जे हा रावण ला बचा दे रहिन, वो का हमर कुल में अवतार लिही कही। नहीं त अइसे अइसे राजा रहिन हे, हाँ, ओला सिरा देतिन ओ। हाँ, एक घांव बात हे, रघु राजा, राम मन के पुरखा हे रघु। हाँ, अउ रघु मतलब जीव, अउ नाथ मतलब भगवान राम, एकरे सेती ओला रघुनाथ कथे। अउ रघुकुल अइसे कथे त उ राजा के नाम से रघुकुल कथे। पुरखा अच्छा करम करथे ना, त ओकरे नाम से ओकर वंशज ल जाने जाथे। कइसे? रोहिदास महाराज अच्छा कर्म करिस तब आज ओकर वंशज ल जाने जाथे नी। कर्म अच्छा होगे, त फेर ओकर नाम आगे बढ़ जाथे, ओतका बड़ संत बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा माता ओकर हाथ से, कहे नी, कंगन पहिरिस बिचारा के हाथ से। पंडित देवता मन एक दिन नहाय जात रहिन गा, अउ नहाय जात रहिन त एक ठन कंगन ल अपन कठौता के दिस, "ए दे महाराज, हाँ, अउ गंगा माता दे दो भाई।" अइसे किहिन ओ पंडित मन धर के जात रहय। देखिस त कथे, "यार, ये अशुद्ध चीज हे। अब ये देह हे रोहिदास, अब एला कइसे गंगा ल अर्पण करबो?" हे नी? त एक झन धरे रहा। अब पंडित मन नहाइन, वेद पुराण पढ़िन, अउ मंत्र जाप करिन, त एक झन पंडित रहा ते दयालु, अब देह तेला दे देन भाई, वो पाए चाहे मत पाए, ओकर भाई मनोभाव पूरा करव। त एक झन पंडित रहा ते मन में दया हे, वो पंडित कहे लग गे, "ले माँ, अब ये रोहिदास भेजे हे किहिस नी, त गंगा मोर विसर्जन करत रहिस तिहाँ हाथ निकल गे गंगा माता के।" हाथ, अउ हाथ निकलिस तिहाँ कंगन ला, वो पंडित देवता पहिरइस, एक ठन कंगन ला काबर पहिरबे दाई, अउ दू ठन कंगन बनइस ओ। हे नी, रोहिदास ला जाके बतइन, ते भेजे रहे रे भइया। हाँ, त गंगा माता स्वीकार करे हे ओला। कइसे? हाँ, वो तो एक ठन कंगन ला अइसे विसर्जन करत रहे त ओकर हाथ निकलिस जी, ओला पहिराए हे। रोहिदास रो डारिस, वा माँ, हे नी, मैं देख तो अतका पन, हे नी, हाँ, मोला अवसर नी मिलिस त मैं दूसरा ल दे दे रहे हों, तिहाँ मोर भक्ति स्वीकार करे, अउ स्वयं मैं जाके पूजा करते हों त। ये तो बात हे, मन में चंगा, कठौती में गंगा। मन ला साफ रखव, काकरो प्रति कसमल मत रखव, हे नी? हाँ, बीच में त हमन ला तोड़ देथे अउ दूसरा मन राज करथे। फूट डालो, शासन करो, बात अतकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म ल बना के रखना हे, भाईचारा गांव बसे हन, तब वही चीज ला निभाना हे, ओकरे बर ये रामचरित मानस होथे जोड़े बर। ये कथा ह जोड़े के काम करथे, ये तोड़े के काम नी करे। अउ दूसरा सभा आयोजन करबे ना, तेमे काकरो खिलाफ बोल दिही, तोल तोड़ दिही, लेकिन कथा ये जोड़थे। छोटे या बड़े के मतभेद ल मिटा दिही, हे नी? इहाँ करोड़पति घलोक ओतकी पावर के, अउ गरीब आदमी तहू ओतकी पावर। काबर? सब पर मोर बराबर दया। भगवान ह सबो ल बनाए ना। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सब पर मोर बरोबर दया हे। वो पापी आथे तहू ओतकीच के पावर के हे, अउ धर्मी आदमी आथे तहू ओतकी पावर के। हाँ, कर्म ल हमन अच्छा बनाबो, त फेर काबर तोला नी सुहय? अउ कर्म बिगड़ गे, त ते कतको उच्च कुल के हो, कतको करोड़पति हो, तोला कुकुर नी पूछे। बने बने ओकरे सुनबो या। टन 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 करथे ते। अपन घर के बड़े हो। कइसे? तई भाई, ये जबान ल बना के रखव। मीठा सबसे बोलिए अउ सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कठोर वचन ल त्यागव, मन में नरमता लानव। बहू बेटी ल तऊ जादा। काबर? तोला घर ल चलाना हे, हमन ल छोकरा मन ल का? हमन कमा के लान देथन, धरा देथन, घर ल तुमन ल चलाना हे। कते आथे, कते जाथे, त घर के मर्यादा ल बचाना आप मन के हाथ बात। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा। त माता मन ला, हे नी, बहुवचन बोले के, कोनो आगे बिल्कुल सत्कार करव। वो खाएच बर नी आहे तोर घर का, ले न बइठव ना, आन दे, नइ हे कहाँ के, पुरुष रहा नइ हे तो नी रहा। ले दाई, आही तहन आ जाहूं। कम से कम अपन मर्यादा ल, घर के मर्यादा ल बना डारन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म ला अच्छा बना के रखना हे। कर्म जेकर बन गे, तो जीवन में आनंद आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। तो ये बात हे, मन ह भगवान के चरण में लगे रहा, सात्विक विचार रखो तो जीवन में आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काकरो प्रति पटपटी नहीं, ये आँखी हे नहीं, अब्बड़ पटपटी मन। दुनिया ल देख के तागा, हे नहीं, मिट, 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 मिट कर, या। अरे भाई, ओकर ला पहिरे हे, तोर का जात हे गा? त दुनिया ल देख के आँखी पटपटा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं बोले तू तोला कहत रहत, मैं बोल देंव रटाक ले। अब बोले तीत खतरा हे, हे नहीं, ओकर आत्मा में ठेस पहुंच गे, काबर बोले? ये तइसे बानी बोल त काकरो आत्मा दुखे मत। कइसे? बोलत हन तेमे बिगड़त हे, देखत हन तेमे बिगड़त हे, काकरो बात ल सुनत हन तेमे बिगड़त हे। त भाई अइसे अपन शरीर ल बना के रखव, त काकरो कोनो ल बोलत हन तहू ओला, हे नहीं, फरक मत पड़े, हे नहीं, ओकर आत्मा में ठेस मत पहुंचे। हाँ, देख देत हस तभे तोर वो दूसरा के सुंदरता ल देख के तोर मन शांत हो जाए। ते दूसरा के अच्छा चाहबे ना तो भगवान तोरो अच्छा चाही गा। हमन आजकल दूसरा के बुराई सोचत हन, एकरे सेती अपन के बुरा होथे। मैं अब्बड़ कमाथों धमाथों बाबा, नी पूरे, हाँ। दूसरा के देख के पटपटी मारबे तोर ददा ल पूरी। ते त खतम कर डारत हस तोर पुण्य। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त कर्म बना के रखना हे रे भाई। ये रावण हरण करके लेगे लग गे कौशल्या ला, अउ सोचे लग गे, हाँ, अगर लंका लेग जाहूं नहीं, त रघुवंशी आज हमर लंका म आक्रमण कर दिही। कइसे करंव? एक बार के बात हे, रावण हा अयोध्यापुरी म टैक्स पटाव कहिके तहलका मचा दिस गा। अउ राजा रघु वहां देवलोक गे रहय, रघु राजा देवलोक गे रहय, राजा रघु हा। अउ रावण हा जाके तहलका मचा दिस अयोध्या में, टैक्स दो, मैं त्रिलोक विजेता रावण हूँ। अइसे कहि दिस गा, अउ आगे वापस। ओतकी जुवार राजा रघु पहुंचिस। रानी कथे, "अला ला ला वाला हरिस रे, अउ टैक्स पटाहूं केहे," कहिस नी। राजा रघु कथे, "अरे, देवता मन मोला टैक्स नी मांगे, अब ये अजरहा अला ला ला वाला टैक्स मांगही मोला।" ले ठीक हे कहिस, ओला टैक्स भेज देथे। बइठ के बीरासन अयोध्यापुरी में, अउ रचरचात ले कनपट के जात ले बान खींचिस, अउ राजा रघु इंचल बान ढील दिस। काकर बर? रावण बर। त गा, अरे बान, अरे बान, तू लंका चला जाना। बोले लगे, हाँ, राजा रघु जइसे बान ढीलिस हे, वो बान डायरेक्ट लंका पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो जेला पाय तेला अला ला ला कहे तेला बेधे हो। ये तो पला ला ला वाला बान। त जेला पाय तेला बेधात, बेधात, बेधात आगे बढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन राक्षस देखिस, "हे भगवान, ये कहाँ बान आहे, सबके प्राण ल लेत हे।" त दौड़त दौड़त अपन बाई के आंचल में छुप गे। "मोला बचाव, मोर प्राण नी बांचे," कहिके वो अपन बाई के ओकर आंचल अइसे तोप पारिस हो, अउ तोपिस त बान आइस ते लहुट गे गा। छतरी के बान हे ना, अउ नारी के आश्रय लिही त थोरे भई शिखंडी खड़े हो गे नी, त भीष्म पितामह बान धनुष ला राख दिस। मोर वीरता का काम के, तोला मारहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले मोला मरना स्वीकार हे, लेकिन तोर ऊपर हथियार उठाना स्वीकार नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त छतरी के बान हे वह, ये दे। जइसे आंचल ओढ़िस ओ राक्षस ना, रघु राजा के बान वापस हो गे। लंका वाला मन जान डारिस, बांचना हे रे, त मई लोगन मन के लुगरा ल पहिराव कहि। अपन अपन घर वाली के लुगरा ल पहिरो, हाँ, बांचना हे ता। अब जे अला लल्ला कही त ओकर बबा नी बांचे। ये बेधात जाय, हाँ, जानिन ते मन कपड़ा लोढ़त गिन, हाँ, साड़ी लोढ़े रहय, घूमत रहय। त गा, हाँ। समझ गे, बस। अउ रावण के महल में पेलिस सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण के डायरेक्ट महल में जा। अउ भगवान बनाय, जोरदार बनाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले ज्यादा सुंदर तो छत्तीसगढ़ के मन हन गा। पहिली अफ्रीका के मन आय क्रिकेट खेले बर, टीवी में हमने देखन, अफ्रीका के मन फाक फाक ले पंर्रा, वो चुंदी तक पंर्रा, सरकारी बरहा सही। हाँ, वेस्ट इंडीज के मन आथे ते दांत भर चक ले दिखथे तहन अंधियारे च। सबले ज्यादा सुंदर हमर छत्तीसगढ़ के मन, ज्यादा गर्मी न परे न ठंडा परे, बीच के सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मालिक बने बना दिस भई। हाँ। अब अतका करिया झलोक नइ रहे होगा, एक घांव भुंजा गे। हाँ, कीर्तन में गे रहेंव, खल्लारी माता सुने हो का? अउ ओकर कमरौद गांव होथे, अउ कथा चलत रहिस गा। एक ठन पेट्रोमैक्स फट गे, पूरा पंडाल आग लग गे, महूं भुंजा गे। मैं उदी ले करिया गे, भुंजाय कइसे दिखही? हे नी? ता पूरा बेहोश, महासमुंद हॉस्पिटल में भर्ती रहे। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महासमुंद हॉस्पिटल में भर्ती रहे होगा, त एक झन नर्स आय, अउ नर्स आय ते मलहम लगाय अउ कहाय, "तुमन कइसे बांच गेव महाराज? वो तो गैस सिलेंडर फूटथे ते में मरी जथे। अब कइसे करबो दई, कथा बोलत रहेन ते बांच गेन।" एक दिन किहिस, दू दिन किहिस, तीन दिन किहिस, त उसने कहाते रहिस, सुनते थोरे रबे गा। कइसे मैं घुसिया गेंव, त हमन बांच गेन, त तोर करेजा म धक्का परत हे वो के। कइसे बोलते हो? कथे, "ते कइसे बोलथस? जे जरे म नून डारे ला आय हस, कि मलहम लगाय ला आय हस? कइसे बांच गेव कबे? त मरी जतेन त तोर जी जुड़ातिस।" अइसे के होगा? वो बड़े डॉक्टर आके, "क्या हो गया?" कथे, "अइसने नर्स ल मत राख, वो दू दिन के जिए या मर जाए। एकर बोली बचन, इनके क्वार्टर में मत आना," कथे, "मोर राहत ले मत आबे के।" अउ सही में नइ आइस गा, अइसे हो गे। हाँ, मालिक के दया ते ओकरे शादी होइस, ओकरे टूरा के छट्ठी में चल देंव मैं। कीर्तन में ओकरे घर, अउ कथा बोलेंव, आरती के लइका ल धर के आइस, मैं धुरिया ल देखेंव, समझ गेंव, बस। ये उच्छरे जरे म नून डारे वाली हे। अइसे आरती वारती होइस, तहन पाँव परिस अउ लइका ल दिस, मोला चिन्हथस? हाँ, महाराज कहा। अब कइसे करबे ओतका जुवान? वाह, कइसे नइ चिन्हूं बहिनी, एती का चोटत रहा। तोला नइ चिन्हूं रे, अजरही। हई घेरी बेरी मोला मर जाते कहात रहे ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करबे? अब जजमान बन गे, अब जात रथन कथा मुका घर। अब वो बिचारी नइ जानत रहिस होही कोन ए तेला। अभी सपेटा परिस हो। ओकर लइका ई त छट्ठी म ओकरे घर चल देन। ता चार पांच घांव हो गे, मरत मरत बांच गे, मैं नइ मरंव। ता फुंडा चौक में ट्रक ठेक दे रहिस गा। ई फुंडा चौक में। ता, हाँ, वो गाड़ी ल देखे ते मन कहाय, "ओहो, गय भइया निपट गिस होही कहा। अउ हमन ल, या, तुमन हरो, अब निपट गे कहाते अच्छा। अउ काला तुमन हरो कहि कथस। ता, है नी, एक घांव चौथिया जात रहे, तेमे बांचे। चल न गा, तोरो बेटी भाई चौथिया चल कथे, गाड़ी देखे पवन पुत्र लिखाय रहा। बस के नाम, अब गाड़ी के नाम पवन पुत्र हे, ड्राइवर थोरे पवन पुत्र हे। वो पी डारिस जरहा ह, बड़े जान पथरा म भड़ंग ले चढ़ा दिस, वो गाड़ी पलट गे, उहां लटपट बांच के निकले। ता चार पांच घांव हो गे, अब मैं नी मरों, विश्वास हो गे। ता वह केदारनाथ ले बांच के आगे होते हैं कहां। ऊपर डहर चढ़त जांव, तरी डहर भसकत जाय। बद्रीनाथ डहर चढ़त जांव, तरी डहर भसकत जाय। ऋषिकेश में आय हों, एके घांव 45 किलोमीटर ले भसकिस, कई झन न पता हे आज। हाँ, मैं केहेंव, जय भगवान, नरियर झोंके रहेंव त बांच गेंव ददा। क्या बात है सर, क्या बात है सर। अइसे कही ता, अब वो चार पांच घांव हो गे, कथा बोलत हन त कहां मरबे गा? मरबो त मरबो, देखे जाही। लेकिन वो काल से थोरे मरत हन रे भाई। हाँ, अलग काल मत हो, मरना सब ल हे, लेकिन अइसे काम करके मारते दू झन अउ नहीं ते याद करय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। रावण डहर पेलिस ओ रघुराजा के बान, अउ रावण डहर पेलिस नहीं। हाँ, रावण देखे लग गे, एक झन साड़ी पहिरे दौड़त आइस, राक्षस मन हांसे, अरे क्या है? है नी? कइसे पहिरे हा? वो, ते हा जानबे नहीं, तहू पहिरबे किहिस। ये बान आहे ते हा, छोकरा मन ल मर्डर करथे, लुगरा ल पहिरबे तहां नहीं मार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज, अब तोला बांचना हे त माता मंदोदरी के लुगरा ल पहिर ले। रावण कहे लगे, रे, हमारा नाम लंकेश है। कहा था? वो तो बान पेले ल धरिस, कहां का रावण हो का? जइसे पेले ल धरिस रावण कथे, हां, ये तो मोरे काल बन जही ददा। भागिस रावण, अउ भागिस सब मंदोदरी ल आवाज लगाय लग गे, मंदोदरी, अगर मोला बचाना हे तो लुगरा ल फेंक, फेंक। आई, ते तो आला ला लगा, आला ला ला भी काम नहीं करत हे, फेंक। तब लुगरा ल ओकर ऊपर फेंकी, लुगरा ल ओढ़ी, तब वो बान ह वापस आई, उही बान ला ब्रह्मा ह राखे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, 29 पुरखा बान ढीले रिहिन रावण ल मारे बर। रघुच राजा नहीं, राम के पहिली अउ ओकर पुरखा मन सामर्थवान रिहिन हे, जे रावण ल समाप्त कर देतिन, लेकिन लीला के सेती बचा दिन। काबर? हमर कुल में भगवान का अवतार होही। अब ओकरे हाथ से वो मरही, त हमरो पुरखा के नाम जागही, है नी? तेकर ले, अइसे के 29 पुरखा, 30 नंबर के बान दशरथ के होही, अउ 31वां बान ह राम जी के होही। 31 बान में रावण के मौत हे, त 29 पुरखा मन के बान ल करपा बांध के ब्रह्मा राखे, जे दिन रावण मरही, ते दिन बान ल दूहूं, ढीलही उधार के। सबो के पुरखा के घलोक बान लगही। ता बिना माता पिता का आशीर्वाद, अउ बिना गुरु पिता, पितृ देवता का आशीर्वाद बिना कोई विजय होइच नहीं सकय। भगवान असन ल विजय पाए बर अपन पितृ देवता के सहारा लेना पड़ गे, माता पिता के सहारा लेना पड़ गे, त हमन जनम धरे हन त दई ददा के सेवा नहीं करबो त थोरे तर जाबो। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। एकर सम्मान जे कर डारी त समझ के सब देवता प्रसन्न हे। अउ दई अउ ददा के आत्मा ल दुखा डारे, त समझ जे दुनिया में कोई देवता अइसे नहीं हे जे तोर सहायता करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी माता। त कहाँ पाबे आज का? बाई आथे तहन दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहा त रात दिन खांसत हंव बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं। ओकर बाई ल कहन, आओ, चल न जी, वहां से आएंगे, हाँ, चल बैठ। रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन आजकल, दई ददा मन के हाबर तरसत हे, अब बेटा बहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुआर रोथे, हाँ, महतारी बुढ़त काल के सहारा होही केहेंव बेटा, ते तो मोला चाहा बर तरसा डारथस रे, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सकता। अउ उसने बेटा मन वहाँ चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात, चलो बुलावा आया है माता ने, हाँ, जा उड़न खटोला में झूल दे। कइसे? घर में जनम दे ते देवी ओकर ले कम हे का? 9 महीना, है नी, कोख में राखी, प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा के तोल खवई पियई, है नी? तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आज तो दुर्गा दई खोबे, वो दुर्गा दई कथे गेट आउट रे, उधार जा कही। ता गा, पथरा के देवता, अले नहीं डोले वो, अले नहीं डोले। बात हे, राजा रघु के बान ल जानत रहय कोन? रावण। रावण कहे लगे, हाँ, अरे, अगर एला लेग जाहूं त, हे नी, राजा रघु के बान एक बार पहुंचे रहिसे, तब ये कन्या ला अलग जगह राख देथंव।